بسم اللہ الرحمن الرحیم۔ آج کے لیکچر میں ہم پاسیج آف مالیکیولز کے بارے میں پڑھیں گے۔ ہم دیکھیں گے کہ کس طرح مالیکیولز سیل کے اندر داخل ہوتے ہیں اور کس طرح باہر نکلتے ہیں۔ ہم جانتے ہیں کہ سیل میمبرین مالیکیولز کے لیے رکاوٹ کا کام کرتی ہے، لیکن تمام مالیکیولز کے لیے ایسا نہیں ہے۔ اس لیے سیل میمبرین کو سیمی پرمیبل میمبرین کہا جاتا ہے۔ سیل میمبرین سیل کے اندر کی جانب اور سیل کی انوائرمنٹ میں موجود میٹیریلز کا تبادلہ کرتی ہے اور ان چیزوں کو اندر آنے دیتی ہے جن کی ضرورت ہوتی ہے۔ اسی طرح ویسٹ میٹیریلز کو باہر نکالتی ہے اور سیل کے اندر ایکویلیبریم پیدا کرتی ہے، یعنی تمام چیزوں کا توازن۔ اور یہ تمام کام ڈیفیوژن، فیسیلیٹیٹڈ ڈیفیوژن، آسموسس، فلٹریشن، ایکٹیو ٹرانسپورٹ، اینڈوسائٹوسس اور ایگزوسائٹوسس کے ذریعے ہوتا ہے۔ ڈیفیوژن کا مطلب ہے چیزوں کا ہائر کنسنٹریشن سے لوور کنسنٹریشن کی طرف موو کرنا، اور یہ کنسنٹریشن گریڈینٹ کہلاتا ہے۔ کوئی بھی چیز جب 0 ڈگری سینٹی گریڈ یا -273 کیلون پر موجود ہو تو اس کے مالیکیول حرکت میں ہوتے ہیں، اور اس سے اوپر ٹیمپریچر پر ان کی حرکت تیز ہوتی جاتی ہے۔ زیادہ تر چیزوں کے مالیکیولز ہائر کنسنٹریشن سے لوور کنسنٹریشن کی طرف موو کرتے ہیں، لیکن اس میں کچھ ایسی چیزیں موجود ہیں جن کے مالیکیولز لو کنسنٹریشن سے ہائی کنسنٹریشن کی طرف موو کرتے ہیں، اور اسی ہائر کنسنٹریشن سے لوور کنسنٹریشن کی طرف موومنٹ سے ایکویلیبریم آتا ہے۔ سیل کے اندر مختلف میٹیریلز کی موومنٹ ڈیفیوژن کے ذریعے ہوتی ہے، حتیٰ کہ اس کی سیل میمبرین کے ذریعے بھی ڈیفیوژن کے ذریعے ہی مالیکیول باہر جاتے اور اندر آتے ہیں۔ کاربن ڈائی آکسائڈ، آکسیجن اور گلوکوز اس طرح سیل کے اندر داخل ہوتے ہیں۔ گیسیس ایکسچینج جو کہ لنگز اور گلز میں ہوتا ہے، اس کی وجہ بھی ڈیفیوژن ہے۔ گلوکوز کا اسمال انٹسٹائن کے حصے لیومن کے ذریعے بلڈ کیپیلریز میں داخل ہونا بھی ڈیفیوژن کی ایک مثال ہے، اور یہ تمام عمل ولائی میں ہوتا ہے۔ چونکہ اس دوران سیل کو کوئی انرجی خرچ نہیں کرنا پڑتی، اس لیے ڈیفیوژن ایک پیسیو ٹرانسپورٹ کا عمل ہے۔ بڑے مالیکیول جو کہ ڈائریکٹلی سیل میمبرین میں سے نہیں گزر سکتے، وہ فیسیلیٹیٹڈ ڈیفیوژن کے ذریعے سیل کے اندر داخل ہوتے ہیں، اور اس مقصد کے لیے ٹرانسپورٹ پروٹین جو کہ سیل میمبرین میں موجود ہوتی ہے اہم کردار ادا کرتی ہے۔ جب ڈیفیوژن کا عمل ٹرانسپورٹ پروٹینز کی مدد سے ہو تو اسے فیسیلیٹیٹڈ ڈیفیوژن کہتے ہیں۔ فیسیلیٹیٹڈ ڈیفیوژن میں سمپل ڈیفیوژن کی نسبت زیادہ مالیکیولز موو کرتے ہیں۔ یہ بھی پیسیو ٹرانسپورٹ کی ایک مثال ہے، اور اس میں بھی انرجی خرچ نہیں ہوتی۔ ڈائیگرام میں آپ سیل میمبرین کے ذریعے ڈیفیوژن اور فیسیلیٹیٹڈ ڈیفیوژن دونوں کو دیکھ سکتے ہیں۔ آسموسس سیمی پرمیبل میمبرین سے پانی کے گزرنے کو کہتے ہیں۔ اس کی ڈائریکشن لو سلیوٹ کنسنٹریشن سے ہائی سلیوٹ کنسنٹریشن کی طرف ہوتی ہے۔ ٹونیسٹی آف سلیوشن کی مدد سے ہم آسموسس کو بہتر طریقے سے جان سکتے ہیں۔ ٹونیسٹی کا مطلب ہے سلیوٹ کی کنسنٹریشن جس کو ہم کمپیئر کر سکیں کسی دوسرے سلیوٹ کی کنسنٹریشن کے ساتھ۔ ہائپر ٹونک سلیوشن وہ سلیوشن ہے جس میں سلیوٹ کی مقدار نسبتاً زیادہ ہوتی ہے۔ ہائپوٹونک سلیوشن وہ سلیوشن ہے جس میں سلیوٹ کی مقدار نسبتاً کم ہوتی ہے۔ آئزوٹونک سلیوشن میں سلیوٹ کی مقدار نہ کم ہوتی ہے نہ زیادہ ہوتی ہے بلکہ برابر ہوتی ہے۔ ڈائیگرام میں آپ دیکھ سکتے ہیں کہ لیکوڈ کے مالیکیول لو کنسنٹریشن سے ہائی کنسنٹریشن کی طرف موو کر رہے ہیں۔ اگر ایک اینیمل سیل کو آئزوٹونک سلیوشن کے اندر رکھا جائے تو سیل بالکل صحیح حالت میں رہتا ہے، کیونکہ اس میں داخل ہونے والا پانی کی مقدار اور باہر نکلنے والے پانی کی مقدار برابر ہوتی ہے۔ جب اسے ہائپوٹونک سلیوشن کے اندر رکھا جائے تو لو سلیوٹ کنسنٹریشن کی وجہ سے باہر سے پانی سیل کے اندر داخل ہونا شروع ہو جاتا ہے اور سیل پھول جاتا ہے، بالکل ایک غبارے کی طرح جس میں زیادہ ہوا بھر دی گئی ہو، اور آخر کار یہ رپچر ہو جاتا ہے۔
यानी टूट फूट का शिकार हो जाता है। इसी तरह जब इसे हाइपरटोनिक सॉल्यूशन के अंदर रखा जाए तो सेल के अंदर का पानी बाहर निकल जाता है और सेल तबाह हो जाता है। इसलिए हाइपोटोनिक सॉल्यूशन के अंदर सेल बाहर से अंदर आने वाले पानी को रोकता है, और इसी तरह हाइपरटोनिक सॉल्यूशन के अंदर सेल बाहर जाने वाले पानी को रोकता है ताकि पानी की कमी से बच सके। पौधों में वाटर बैलेंस प्रॉब्लम थोड़ा मुख्तलिफ है। ज़्यादातर पौधे हाइपोटोनिक इन्वायरमेंट में ही परवरिश पाते हैं। सेल के बाहर की इन्वायरमेंट में अमूमन सल्यूट की कंसंट्रेशन कम होती है, जबकि सेल के अंदर सल्यूट की कंसंट्रेशन ज़्यादा होती है, जिसकी वजह से सेल के अंदर पानी दाखिल होता है और सेल में दाखिल होने के बाद वैक्यूल में दाखिल हो जाता है, जिसकी वजह से वैक्यूल के अंदर पानी की मिकदार ज़्यादा हो जाती है और वो फूल जाता है, जिसकी वजह से वो साइटोप्लाज्म पर प्रेशर डालता है और साइटोप्लाज्म सेल वॉल की तरफ दब जाता है। स्ट्रॉन्ग सेल वॉल की वजह से सेल रप्चर नहीं होता, बल्कि इसके अंदर एक सख्ती आ जाती है। ये सख्ती सेल वॉल पर पानी के दबाव की वजह से आती है और इसे टर्गर प्रेशर कहते हैं, और इस फिनोमेना को टर्गर कहा जाता है। इसी तरह जब पौधे हाइपरटोनिक सॉल्यूशन के अंदर हों तो उनके अंदर का पानी बाहर निकल आता है, जिसकी वजह से उनकी टर्जिडिटी बरकरार नहीं रहती। इनका साइटोप्लाज्म श्रिंक हो जाता है और ऐसी हालत को प्लाज्मोलाइसिस कहा जाता है। डायग्राम से आप पौधों और जानवरों के सेल्स के अंदर वाटर प्रॉब्लम को आसानी से समझ सकते हैं। ऑस्मोसिस और गार्ड सेल्स का बड़ा गहरा ताल्लुक़ है। पौधों में स्टोमेटा, जो कि गार्ड सेल से घिरे हुए होते हैं, दिन के वक्त गार्ड सेल्स ग्लूकोज बना रहे होते हैं, इसलिए इनमें ग्लूकोज यानी सल्यूट की कंसंट्रेशन करीबी सेल्स से ज़्यादा होती है, इसलिए पानी इनके अंदर दाखिल हो जाता है और इनमें एक सख्ती आ जाती है। इस सख्ती की वजह से ये रिज्ड हो जाते हैं और इन दोनों के दरमियान पोर्स खुल जाते हैं, जबकि रात के वक्त ये सेल्स ग्लूकोज नहीं बना रहे होते, इसलिए इनमें सल्यूट यानी ग्लूकोज की कंसंट्रेशन करीबी सेल से कम होती है, इसलिए इनका टर्गर ख़त्म हो जाता है और इनके पोर्स यानी स्टोमेटा भी बंद हो जाते हैं। अब हम सेमी परमिएबल मेम्ब्रेन्स के इस्तेमाल के बारे में पढ़ते हैं। तो सबसे पहले हम जानते हैं कि सेमी परमिएबल मेम्ब्रेन मुख्तलिफ मटीरियल्स को अलग कर सकती है और पहचान सकती है। मसनूई तौर पर बनाई जाने वाली सेमी परमिएबल मेम्ब्रेन बैक्टीरिया और वायरस को अलग करने के लिए इस्तेमाल होती है, क्योंकि सेमी परमिएबल मेम्ब्रेन में से बैक्टीरिया नहीं गुजर सकते और वायरस गुजर जाते हैं। जदीद वाटर ट्रीटमेंट प्लांट्स में जो टेक्नोलॉजी इस्तेमाल की जाती है उसमें सेमी परमिएबल मेम्ब्रेन्स को इस्तेमाल किया जाता है, जो कि पानी में मौजूद सॉल्ट्स को अलग कर देती हैं, यानी रिवर्स ऑस्मोसिस। फिल्ट्रेशन में मॉलिक्यूल्स को फोर्स किया जाता है कि वो सेमी परमिएबल मेम्ब्रेन में से गुज़रें, और ऐसा हाइड्रोस्टैटिक प्रेशर या फिर ब्लड प्रेशर में होता है। ऐसे पौधे जिनमें लकड़ी नहीं होती या पौधों के नरम हिस्से या फिर झाड़ियाँ, इनमें टर्गर रिस्पॉन्सिबल होता है कि इनकी शेप को मेंटेन रखे। हम हाइपोटोनिक और हाइपरटोनिक सॉल्यूशन की इस्तिलाह इसलिए इस्तेमाल नहीं कर सकते क्योंकि ये एक कंपैरिजन है लो कंसंट्रेशन और हाई कंसंट्रेशन का। लो कंसंट्रेशन से हाई कंसंट्रेशन की तरफ मॉलिक्यूल्स की मूवमेंट एक्टिव ट्रांसपोर्ट के ज़रिए होती है और इसमें एनर्जी खर्च होती है जो कि एटीपीज़ की मदद से हासिल होती है। इसमें सेल मेम्ब्रेन में मौजूद कैरियर प्रोटीन्स एनर्जी इस्तेमाल करते हुए मॉलिक्यूल्स को कंसंट्रेशन ग्रेडियंट के अगेंस्ट मूव करवाती हैं। जैसा कि नर्व सेल्स में सोडियम पोटाशियम पंप में कैरियर प्रोटीन्स मौजूद होती हैं। इस मकसद के लिए नर्व सेल के अंदर ये पंप एनर्जी इस्तेमाल करते हैं ताकि सेल के अंदर पोटाशियम आयंस की हाई कंसंट्रेशन और सोडियम आयंस की लो कंसंट्रेशन को बरकरार रख सकें। इस मकसद के लिए ये पंप सोडियम आयंस को बाहर निकालता है जो कि हायर कंसंट्रेशन से लोअर कंसंट्रेशन की तरफ भेजे जाते हैं, और इसी तरह
पोटाशियम आयंस को सेल के अंदर दाखिल होने देता है, जो कि लोअर कंसंट्रेशन से हायर कंसंट्रेशन की तरफ आ रहे होते हैं। डायग्राम में आप देख सकते हैं कि किस तरह कैरियर प्रोटीन सेल के अंदर और बाहर सोडियम और पोटाशियम आयंस की कंसंट्रेशन को बरकरार रखती हैं। एंडोसाइटोसिस वो प्रोसेस है जिसके ज़रिए सेल मटेरियल्स को अपने अंदर लेकर जाता है। इसकी दो इकसाम हैं। सॉलिड मटेरियल्स को अंदर लेकर जाना या निगलना फेगोसाइटोसिस कहलाता है, और लिक्विड मटेरियल्स का अंदर जाना पिनोसाइटोसिस कहलाता है। इन्हें हम सेलुलर ईटिंग और सेलुलर ड्रिंकिंग भी कह सकते हैं। एक कॉलोनी के अंदर मौजूद सेल्स अपने तमाम अफ़ाल के लिए आज़ाद होते हैं। सेल्स का ये ग्रुप टिश्यू लेवल नहीं कहलाता, क्योंकि इनका कोई भी मुश्तरका फंक्शन भी नहीं है और इनमें कोऑर्डिनेशन भी नहीं है। एक्सोसाइटोसिस वो प्रोसेस है जिसके ज़रिए सेल के वेस्ट मटेरियल्स को सेल से बाहर निकाला जाता है। इस मकसद के लिए सेल के अंदर मौजूद वेस्ट मटेरियल के इर्द गिर्द एक मेम्ब्रेन बन जाती है, और फिर वो सेल मेम्ब्रेन के साथ जुड़ती है और बाहर से ओपन होकर इस मटेरियल को बाहर निकाल देती है।